శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం గణానాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పతః న శృణ్వన్నోతిభిస్సేదసాదనం ప్రణో దేవీ సరస్వతీ వాజేభిర్వాజినీవతి ధీనామభిత్రయవతు. గణేశాయ నమః. సరస్వత్యై నమః. శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. భద్రం కర్ణేభిః శృణుయామ దేవాః భద్రం పశ్యేమాక్షభిర్యజత్రాః స్థిరైరంగైః స్తుష్టువాగుంసస్తనూభిः యశేమ దేవహితం యదాయుః. స్వస్తి న ఇంద్రో వృద్ధశ్రవాః స్వస్తి నః పూషా విశ్వవేదాః స్వస్తి నస్తార్క్ష్యో అరిష్టనేమిః స్వస్తి నో బృహస్పతిర్దధాతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. నమస్తే గణపతయే త్వమేవ ప్రత్యక్షం తత్వమసి త్వమేవ కేవలం కర్తాసి త్వమేవ కేవలం ధర్తాసి త్వమేవ కేవలం హర్తాసి త్వమేవ సర్వం ఖల్విదం బ్రహ్మాసి త్వం సాక్షాత్ ఆత్మాసి నిత్యం. హృతం వచ్మి సత్యం వచ్మి అవత్వం మాం అవవక్తారం అవశ్రోతారం అవదాతారం అవధాతారం అవానోచ్చానమవశిష్యం అవపశ్చాతాత్ అవపురస్తాత్ అవోత్తరాతాత్ అవదక్షిణాతాత్ అవచోర్ధ్వతాత్ అవాధరతాత్. సర్వతో మాం పాహి పాహి సమంతాత్. త్వం వాంగ్మయస్త్వం చిన్మయః త్వమానందమయస్త్వం బ్రహ్మమయః త్వం సచ్చిదానందాద్వితీయోసి త్వం ప్రత్యక్షం బ్రహ్మాసి త్వం జ్ఞానమయోభిజ్ఞానమయోసి. సర్వం జగదిదం త్వత్తో జాయతే సర్వం జగదిదం త్వత్తస్థిష్ఠతి సర్వం జగదిదం త్వయి లయమేష్యతి సర్వం జగదిదం త్వయి ప్రత్యేతి. త్వం భూమిరాపో నలో నిలో నభః త్వం చత్వారి వాక్పదాని త్వం గుణత్రయాతీతః త్వం అవస్థాత్రయాతీతః త్వం దేహత్రయాతీతః త్వం కాలత్రయాతీతః త్వం మూలాధారస్థితోసి నిత్యం త్వం శక్తిత్రయాత్మకః త్వాం యోగినో ధ్యాయంతి నిత్యం. త్వం బ్రహ్మాస్త్వం విష్ణుస్త్వం రుద్రస్త్వం ఇంద్రస్త్వం అగ్నిస్త్వం వాయుస్త్వం సూర్యస్త్వం చంద్రమాస్త్వం బ్రహ్మ భూర్భువస్సు వరోం. గణాదీం పూర్వముచ్చార్య వర్ణాదీం తదనంతరం అనుస్వారః పరదరః అర్ధేందులసితం తారేణ రుద్ధం ఏతత్తవమనుస్వరూపం. గకారః పూర్వరూపం అకారో మధ్యమరూపం అనుస్వారశ్చ ఆంత్యరూపం బిందురుత్తరరూపం నాథః సంధానం సగుభిత సంధిః. సైషా గణేశ విద్యా నిశ్రుత్గాయత్రీ ఛందః గణపతిర్దేవత. ఓం గం గణపతయే నమః. ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నో దంతి ప్రచోదయాత్. ఏకదంతం చతుర్హస్తం పాశమంకుశధారిణం రథం శమరకం హస్తే వృషాణం మూషకధ్వజం రక్తం లంబోదరం శూర్పకర్ణకం రక్తవాససం రక్తగంధానులిప్తాంగం రక్తపుష్పైర్పూరితం భక్తానుకంపినం దేవం జగత్కారణమచ్యుతం. ఆవిర్భూతం సృష్ట్యాదో ప్రకృతే పురుషాత్ పరం
एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां परः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। ॐ निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः शर्वाय नमः शर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः जलाय नमः जललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् सद्यो जातं प्रबध्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः। घोरेभ्यो सघोरेभ्यो घोरघोरथरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यवभूतो सहिषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः। या शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवासरव्यायातपदया नो रुद्रमृळय या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुभासन्तमया गिरिशन्ताभिजागशी या विशुङ्गिरिशन्तहस्ते विभर्षस्तवे शिवां गिरिधृतां पुरमाहिगुंसे पुरुषं जगदे शिवेण वचसा त्वागिरिशाच्छावदामसि यथा सर्वमिज्जगदयक्ष्मकं सुमनासत् अद्यवोषदति भक्ता प्रथमो देव्योऽभिषगे अयैवस्तर्वाञ्जम्भयन् सर्वाचयादु धान्यः अरव्यस्ताम्रो अरुणोदभभ्रः सुमङ्गलः ये क्षेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रुता सहस्रसो वैशागुं हेड ईमहे असौर्यो वदर्पतिग्रीवो विलोहितः उदयनं गोपादृशन्नदृशन्नुदहार्यः उदयनं विश्वा भूतानि सदृष्टो मृळयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीदृशे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं देभ्यो करन्नमः प्रमुञ्चधन्वनस्तमभयोरात्मियोर्जाम् यासु देहस्तैषवः पराता भगवो वव अवसत्यतनुस्त्वहं सहस्राक्षसदेषु शीर्षल्याणां मुखा शिवो नः सुमना भव विद्यन्तनर्कभर्तिनो विशल्यो बाणभागुं मुदा अनेधन्नस्येषव आहुरस्य निशङ्कतिः या देहे धर्मीरुष्टमहस्ते बभूव देवदुः त्वयास्मान् विश्वदस्तुमयक्ष्मया परिभुजा
नमस्ते अस्वायुधाय नाथाय धृष्टवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तपदन्वने हरिते तन्वनो हेतिरस्मान् ऋणक्तुमिष्मतः असो यजुस्तभारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्चपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः तस्मिञ्जराय त्रिशीमते पदीनां पतये नमो नमो वप्लुषाय व्याधिनेन्यानां पतये नमो नमो हरिकेशायोपभीतिने मुष्ठानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय नन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय व्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे सेनानां पतये नमो नमो निषङ्गिणयुषुधिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमः सृगाविनिशावजिकागुंसभ्यो उष्णतां पतये नमो नमः श्रीमद्भ्यो लग्नं चरत्यग्रन्थानां पतये नमो नमः उक्ष्णीषिणे गिरिचराय कुलिञ्चानां पतये नमो नमः इषुमभ्यो धन्वानेभ्यश्च वो नमो नमः आधन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छभ्यो विश्वभ्यश्च वो नमो नमोऽस्यभ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः सपद्भ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमः तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः अश्वेभ्योऽश्वपतिभ्यश्च वो नमः नमः व्याधिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमो गुणाभ्यश्च वो नमो नमो घृत्सेभ्यो घृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथीभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः शक्रभ्यः संगृहीतृभ्यश्च वो नमो नमः दक्षभ्यो नगारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मालेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्ठेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः ईशुकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमो बृहयद्भ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्वपदिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च वशुपतये च नमो नीलग्रीवाय च दितिकण्ठाय च नमः कवर्तिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च शिविष्ठाय च नमो मेढुष्ठमाय च सुमते च नमो हर्ष्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयते च नमो वृद्धाय च संवृत्मने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे चाधिराय च नमः शीघ्रियाय च शीव्याय च नमः ऊर्म्याय च वसन्याय च नमो स्रोतस्याय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च वरदाय च नमो मध्यमाय च वखल्वाय च नमो जगन्याय च मुक्त्याय च नमः
सोऽभ्याय च हृदर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्पर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय च अशुरताय च नमः शूराय च अवभिन्दते च नमो वर्मिणे च वरूधिने च नमो विल्विने च कवचिने च नमः श्रुताय च चतुर्धेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो दुष्टवे स्वप्नमृषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो यङ्गिणे च युधुपदे च नमः तीक्ष्णे च वेजाय युधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने च नमः सुत्याय च मत्याय च नमः काट्याय च नीभ्याय च नमः सूत्याय च सरस्याय च नमो नाट्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो वर्ष्याय च वर्ष्याय च नमो वेद्याय च विद्युत्याय च नमः ऐत्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमो हर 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 ओम नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च कूर्त्याय च नमः पार्श्याय च वार्ष्याय च नमः प्रकरणाय च उत्तरणाय च नमः आचार्याय च लाभ्याय च नमः षष्ठाय च फेन्याय च नमः शिखत्याय च प्रभाष्याय च नमो हिरण्याय च प्रपथ्याय च नमः शिलाय च शयनाय च नमः कपर्दिने च पुनस्तकेशाय नमो गोष्ठ्याय च गृह्याय च नमः कल्प्याय च गेह्याय च नमः काठ्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः ऊर्म्याय च सूर्म्याय च नमः प्रण्याय च पण्डसत्याय च नमो उग्रमाणाय च अभिघ्नते च नमः आखिरते च प्रखिरते च नमो किरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो वजिन्वत्तेभ्यो नमो अनिर्हतेभ्यो नमो आमि भगवतेभ्यः द्रावे अन्धसत्पथे दरिद्रं नीलोहिताम् येषां पुरुषाणाम् येषां पशूनां माभेर्मा सोमो येषां किञ्चनामोदे यादे रुद्र शिवा तनूरु शिवा विश्वाह भेषजी शिवा रुद्रस्य भेषजी दयानो जीवसे इवागुं रुद्राय तपदेकवर्धिने क्षयद्वीराय प्रवरामहे मतिम् यथा नः समसद्युपदे चतुष्पदे विश्वं पुष्ठं ग्रामे अस्मिन्ननादुरम् मृडानो रुद्रोतु नो मयस्कृति क्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छञ्जयोश्चमनुरायिते पिता तदत्यामदवरुद्धप्रणीधौ मानो महान्तमुदमानो अर्भगं मानमुक्षन्तमुदमान उक्षितम् मानो वदीपितरं मोदमातरं प्रियामानस्तरुहो रुद्ररीरिषः मानस्तोकेतन हेमानः युषुमानो गोषुमानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रभामुदो वदिर्हविष्पन्तो नमसा विधेमते आरात्रे गोघ्न उदपूरुषक्ते क्षयद्वीराय नमस्मेते अस्तु रक्षाजनो अतिदेव ब्रूह्यदाशनः सर्म यक्षद्दुपरः सुहि श्रुतं कर्तुं विमानं मृगन्न भीममुपहग्निमुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निबन्धु सेनाः परिणो रुद्रस्य हेतुर्वृणक्तु परिद्वेषस्य दुर्मधिरघायो अवस्थिरामहबद्धमीढ्वस्तोकायतनयाय मृडय मीढुष्टमशिवतमश्वोनः सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वदानाचरविनाकं बिभ्रदागहि विगिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुं हेतयोन्यमत्मन्निबन्धु सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतयः तासामीशानो भगवः पराशीनामुखाकृतिः सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्याम् तेषां सहस्रयोजने वदन्वानुजन्मसि अस्मिन्नहस्कर्णवेऽन्तरिक्षे भव अधि नीलग्रीवाशतिघण्टा सर्वातः समातरः नीलग्रीवाशतिघण्टादिवकुं रुद्रा उपश्रुताः ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानामधिपतयो विशिखाशक्कवर्धिनः ये हन्येषु पात्रेषु विपतो जनाने ये पदां प्रतिरक्षयायिलभृताह्यभ्युतः
ये तीर्थानि प्रचरन्ति श्रावन्तो निषङ्गिणः ये तावन्तस्य भूयागं सत्सुतो रुद्रामिदस्थिते येषागं सहस्रयोजने वदन्वानि धन्वते नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षे ये दिवि येषामन्नं वासो वर्षमिषव तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रदीचीर्दशोदीचीर्दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो मृणयन्तु तेयं दुष्मो यस्तु नोत्पेष्टितं भोजं मे ददामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिबन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिबन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिबन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वाभुवनावेषु तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टुह्यस्य सुदन्वायो विश्वक्षयदिवेशस्य यक्ष्वा आमहे सौ मनसाय रुद्रं नमो ओर्देवमधुरुन्दुवद्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेषु युगं शिवाभिवर्षणः एते सहस्रमयिनं पाशान्मृत्योर्मध्याय हन्तवे तां यज्ञस्य मायया सर्वानपयजामहे मृत्युवे स्वाहा मृत्युवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिषु रुद्रो मा विशान्तकः वेदान्येनाभ्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि सदा शिवो शान्ति शान्ति शान्तिः मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे बद्धञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धत्ता च मे श्रेयश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविश्च मे ज्ञातृञ्च मे सूश्च मे मृदोश्च मे श्रेयञ्च मे लयश्च मरुदञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे रामयश्च मे धीवादुश्च मे दीर्घायुध्वञ्च मे मित्रञ्च मे भयञ्च मे शुगञ्च मे शयनञ्च मे शुषा च मे सुधिनञ्च मे ॐ शान्ति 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 सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्वमावृत्तिशावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं दयद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायणि नमोऽस्तु ते विसर्गबन्धमात्राणि पदपादाक्षराणि च यवनानि चातिरिक्तानि समस्वताईश्वरः अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वा समस्वताईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षसाईश्वरः हरिः ॐ दत्तत्रे साईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ गणपति ओम जय गणपति ओम जय गणपति ओम गणपति ओम जय गणपति ओम जय गणपति ओम गजमुख वरदा गणपति ओम गजमुख वरदा गणपति गजमुख वरदा गणपति गजमुख वरदा गणपति
महिमा महेश्वरा शिव महेश्वरा शिव महेश्वरा Baba Sai Deva Maheshwara Deva Maheshwara Deva Maheshwara Sai Ram Shiva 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 Hara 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 Shivayo, Om Namah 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 Shivayo. Shiva Shiva
శంకర శంభో నందివాహన శంభో శంకర శివ శంకర శివ శంకర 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 శంభో శంకర శివ శంకర శివ శంభో మహాదేవా శంకర శివ శంకర శివ శంభో మహాదేవా శంకర శివ శంకర శివ శంకర శంభో శంకర శివ శంకర శివ శంకర శంభో శంకర ఘన ఘన ఘంటా బజే ఢమ ఢమ బజే శంకర ఘన ఘన ఘంటా బజే భోలేనాథ శంభో హర సాయినాథ శంభో హర భోలేనాథ శంభో హర సాయినాథ శంభో శంకర శివ శంకర శివ శంకర శంభో శంకర శివ శంకర శివ శంభో మహాదేవా శంకర శివ శంకర శివ శంకర శంభో ఢమ ఢమ బజే శంకర ఘన ఘన ఘంటా బజే భోలేనాథ శంభో హర సాయినాథ శంభో భోలేనాథ శంభో హర సాయినాథ శంభో హర హర భోలేనాథ శంభో హర సాయినాథ శంభో శివ శంకర శివ శంకర శంభో శంభో శంకర శివ శంభో శంకర శంభో శంకర శివ శంభో శంకర
शिव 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 शिवाय नमो भयंकर गिरिजा शंकर धिमि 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 सकल खेलो शंकर धिमि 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 सकल खेलो भयंकर गिरिजा शंकर धिमि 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 सकल खेलो शंकर शंकर हर बम बम बोलो भोलानाथ हरे जगदीशा भोलानाथ हरे जगदीशा
శంభో శంభో శివ శంభో
स्वरूपाय योगेश्वराय नमो।
समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका